पूछथव बार बार कि दीदी तोर स्कूटी कहाँ गे, साइकिल में जात हस कहिके, त आप मन ला बता देथव कि जो स्कूटी रही। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी हे एकदम बिहिनिया वाला बेरा अउ आप मन देख सकत हो कि पूरा कच्चा कच्चा दिखत हे। वैसे 3 दिन हो गे संगवारी हो हमर साइड पानी गिरत। आप मन डहर कतना दिन हो हे तेला आप मन कमेंट करके बताहू। 3 दिन हो गे लगातार कोढ़ा असन, मतलब छनकतेच हे, बिल्कुल भी बूंद हा नइ छोड़े हवय। तो वही संगवारी हो कि अभी धान पान लुए के दिन हरे अउ सबके धान जो हे वो खेत म परे हवय, काकरो भी धान लुआए नइ हे। एती आसपास आप मन देखत हो, ओती पीला पीला पूरा काकरो धान नइ लुआ हे। हमरो धान भी करीबन 4, नहीं, 3 एकड़ के पूरा बचे हवय धान ह। वो पूरा बहुत अकन धान जो हे वो घोलन गे हवय। तो बहुत नुकसान हे संगवारी हो किसान मन के एकदम ज़्यादा। अउ घर में अगर लुआ के भी लाहे ना तो ओकर रखे के भी ठीक से व्यवस्था नहीं है। खैर, घर में अगर लुआ के आ जातिस तो कैसनो करके व्यवस्था बना लेते, लेकिन जो खेत में धान हे ना, वो लुआएच नहीं है संगवारी हो। एकदम सब किसान मन एकदम सोच में पड़ गए कि का करन। अउ अगर हार्वेस्टर भी अगर आज बंद हो जाही पानी ह, तो हार्वेस्टर अगर लेगना चाही तो शायद ही जा पाही, चैन वाला गाड़ी आही तभे आ पाही। अउ एती आसपास चैन वाला गाड़ी एक दो ठो बस हे, ज़्यादा अकन नहीं है, पूरा खार बाचे हवे लुवाए के। तो ये किसान मन बर बहुत ज़्यादा दुखदाई है संगवारी हो कि पानी गिरत हवे एकदम। माँ मन तो पूरा सोच में पड़ गए, रात रात भर जाग के गोठियात रथे कि कैसे करबो, का करबो। देखो, ओती पूरा घोलन गे संगवारी हो धान मन ह। कई घर तो बिल्कुल भी नहीं लुआ हे, जतना भी बोआ हे ना, वो बिल्कुल भी नहीं लुआ हवे। अउ घोलन गे हे ते मन जरई आए के संभावना हे। तो हाँ, अइसने काबर होथे समझ नहीं आए। जब भी अच्छा लुए के दिन आथे, अच्छा लुए मिंजे के दिन आथे, बहुत खुश रहिस ए साल किसान मन, काबर कि धान बहुत अच्छा होय रहिस हवे। एकदम खेत में देखे तो बहुत ए साल बाली मन भी बड़े बड़े होय रहिस हे, अउ मस्त कोनो भी प्रकार के बीमारी नहीं आ रहिस, तो बहुत खुश रहिस कि मस्त ए साल धान अच्छा होही कि। लेकिन ऐन वक्त में जैसे ही लुआए के समय आइस हे तो ये पानी गिर गे। तो कोन कोन इसने समस्या से जूझत हो ते मन कमेंट करके बताहू। वैसे मोला पता है कि छत्तीसगढ़ में अधिकतर किसान ही रथे, तो हर कोई ये समस्या से जूझत हवे। तो वही संगवारी हो, एकदम ज़्यादा ही आज भी गिरही वैसे लगत, मौसम जो है वो हा शांत नहीं होए हवे, पानी टिपकतेच हवे। ए देखो संगवारी हो, पूरा खार जो है वो सोना दिखत होही आप मन ला, पिवरा पिवरा टाइप, ओ पूरा नई लुआ है संगवारी हो। आ दे, अउ आप हमर गली ल देखात हूँ, पूरा पानी भरे हुए हवे। ए दे, पूरा पानी भरे हे संगवारी हो। कल ना पूरा एमे डबरा आ गे रिहिस ना, त ओतिन ला पूरा साबर में लेके खनिस हवे रास्ता ला। नामो! ए देखो, ए लड़की इतना जल्दी तैयार हो गे, 10:30 बजे स्कूल लगथे अउ 8 बजे तैयार हो गे। दिखा तो थोपड़ा ला। लुका गे संगवारी हो। हाँ संगवारी हो, अतना ठंड में कपड़ा सुखाए के समस्या है, कोई कर जगह नहीं है। इतना 3 दिन हो गए लगातार पानी गिरत है, तो कपड़ा सुखाए भी जगह नहीं है। कपड़ा मन पूरा एकदम गीला गीला अजीब से लगथे, इसने लगातार बारिश होथे त। खैर, बरसात के दिन में तो मैनेज करके रखबे, लेकिन ठंड के दिन में अब कौन जानत हे इसने पानी गिर दिही करके, त एकदम अचानक से ही पानी गिर गे हवे। तो अभी बिहनिया के बेरा हरे संगवारी हो, तो चलो अभी बुता काम करे के बेरा हरे, है ना। अभी पोछा लगाहूँ मैं, हाँ, बर्तन मांज डरे हूँ, पानी भी भर डरे हूँ, अब मैं पोछा लगाहूँ। आप मन कथव बहुत झन मन ह कि दीदी ते बहुत काम करथस, मैं कोई काम वाम नहीं करों संगवारी हो ज़्यादा, बस नॉर्मली जो है सब घर के मन करथे, मैं बिल्कुल भी काम नहीं करों ज़्यादा। संगवारी हो, ये देखो उहीच उही बूता है पूरा, पानी को फिर बाहरो, फिर सोटो, फिर पानी आ जाता है, फिर सोटो, फिर पानी। ये दे अभिच्चे बाहरी से फिर पूरा भर गे हे संगवारी हो, पूरा उहीच उही बूता है। थोड़ा सा पानी आ जाही, ये दे देखो मौसम ला, थोड़ा सा पानी आ जाही तहन फिर सोटो, है नी, पूरा उहीच उही बूता है गा। संगवारी हो, अभी बज गे सुबह के 8:30, अउ हमर बबा ला हम नउहा खोरा के तैयार कर डरे हवन, अउ ना कपड़ा झड़ी के कारण बबा कपड़ा मन नइ सुखा हे संगवारी हो। त देखो ए दे, एकर नउहाए हन बबा ला, नउहा हों तेला नइ देखा पाहूं ए दे। त बबा ला ना आज पहली बार मैं शर्ट पहिना दे हों, ए देखो ए दे। चलो। ये कर, ये मन बना, ये मन बना। हाँ, बने से करहूँ, बने से। बना। ये मला। एला ऐसे लगा लेन बाबा, एला गा ऐसे। ये ले, ले ले। ऐसे लगा। लगा देना। देखा। लगा देना, हाँ। ठंड में नहीं नहाव कहात रहूं, लेकिन का करबे, नहाए ल पड़थे संगवारी हो। सुगंध थोड़ा सियान मन के अलग आथे, तो ओकरे कारण बबा ला मेहा बिहनिया ले नहा देव, नहीं नहाव, नहीं नहाव करत रहिसे, लेकिन नहाथे त ठीक रहिथे। इसन में गर्मी भड़क जथे। हाँ, ले बंद करना। एती ल देख बाबा, बाबा। ए, देखो। कथस गा? काला कथस गो? काला कथस? हाँ? काला कथस? हाँ, हाँ। काला कथस? काला कथस, काला? हाँ? काला? नहीं बोला वो, नहीं, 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 नहीं। कुर्ता हा? कुर्ता सुखाए नहीं है। हाँ? कुर्ता सुखाए नहीं है गा। बोगा? कुर्ता मन सुखाए नहीं है, पानी गिरत ता। हाँ, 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 हाँ। हाँ, पानी गिरत ता। हाओ। जते, जते। हाओ। हाँ। नहा डरे, नहा डरे, हाँ। नहा डरेस ना? हाँ, हाँ। अउ खा डरेस? हाँ। खा डरेस? हाँ। खा डरेस? करा। भात? ककरा। खा हस का? कब खाया हूँ? नी खा हस का? नहीं, पता नहीं, पता नहीं। नी खा हस? के जाना ना। एला? ये मत बात नहीं। ले ना, ले, ओढ़ा। अभी भात खाबे गा? भात खाबे, भात। हाँ? भात, भात, भात। संगवारी हो, अभी हमर बबा के भात खाए के बेरा हो गे हवय। दे। गोड़ ला तो ऐसे। आलू चना। संगवारी हो, अभी बज गे बिहिनिया के 10:15 ना, तो अभी मैं नहा खोर चुके हवों, अभी स्कूल जाहूँ। और देखो गुनगुन नोनी ला यहाँ कैसे बिचारी पूरा सुताए प्लानिंग। गुनगुन आ, चल, चल। आ, चल। ओ, पूरा खाली सुताइच के हमरा के बिचारी ला मुताना। जय, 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 देखो। करो। इधर जय करो, चलो। दिखा, हाँ। इधर देख। बुआ की जय जय, बुआ की जय। चल, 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 चल। सुते के समय होथे ना संगवारी हो, त पूरा के चिल्लाथे, तब्बे सुतथे। आकर, आकर। नींद में रथे तब कथे। कतेक सुत जाही गा, एक वाला सुत के उठ गे हो। पूरा गुरमेट डरे करा। चल, आ। आ। देखो। हाँ। ले चल। आ, आ, आ। है ना? तार दई, हम जात हन या, तैयार हो। ई, मैया, ओ मोरी मैया। रस कटात गा तेलते हम या रेंगाता। अच्छा। आ, कंजात वा। सा रे ग म, सा रे ग म। चलो। आओ। आ, ओ, ओ। ते लखा अस रे, लखा बन गे। मम्मी। स्केल में कथे नहीं हे वो, आ कहिके, दू स्केल में। संगवारी हो, त अभी मैं स्कूल जाए बर तैयार हो गे हवों, अउ ना, स्वेटर पहन के जात हन संगवारी हो, देख सकत हो, काबर कि मौसम ही इतना ज्यादा खराब हेवे, अउ अभी भी कोढ़ा असन छनकते हाबे, पूरा 3 दिन हो गे लगातार। त ये दे, अभी मेहा साइकिल से जाहूँ संगवारी हो। ये दे, आप मन पूछथो बार बार कि दीदी तोर स्कूटी कहाँ गे, साइकिल में जात हस कहिके, त आप मन ला बता देथों कि जो स्कूटी रहिस ना, ओ हमर नइ रहिस हाबे, फिर भी हमन पूजा पाठ करे रहेन, काबर कि 3-4 महीना ले हमर घर रहिस हे। त काकर रहिस ओ स्कूटी, बता तो ले तो आज, काकर रहिस स्कूटी ह? हाँ? हाँ, देखो, ओ जो स्कूटी रहिस ना, ओला ना पैसा के जरूरत रहिस हे, त पैसा दे रहे हवन, मतलब गिरवी रखाए वाला रहिस हे, हमर घर गिरवी रखे रहिस हे, नहीं, मोर स्कूटी नहीं रहिस संगवारी हो। आप मन बार बार पूछथो, मोर जी जल जाथे स्कूटी, मोर आदत हो गे रहिस हे स्कूटी के। हाँ, लेकिन स्कूटी आइस ना तो बहुत ज्यादा खुश रहे हन, काबर के ओला चलाए हन ना, तो अपन मान के चलात रहे हवन, अउ एकदम पूजा पाठ भी करे हन, मिठाई विठाई बांटे। मैं वही समय बताहूँ कहत रहे हूँ, लेकिन अब जब तक चला लेथन तब तक हमरे चे समझ के मेहा नहीं बतात रहे हूँ संगवारी हो। हाँ, लेकिन आप मन बार बार पूछथो ना, तब बताए ला पड़ गे कि स्कूटी जो है वो हमर नहीं रहिस हे, ओला कोई दूसरा हमर घर गिरवी रखे रहिस, मतलब भाई के सेठ वगैरह गिरवी रखे रहिस, तो वहाँ से ऐसे कुछ रहिस हे। अउ जे स्कूटी वाला रहिस ना, ओला पैसा के जरूरत रहिस, त वो गिरवी रख दे रहिस हे, ऐसे रहिस हे। त ओहा हमरे समझ के चलात रहे हवन, लेकिन अब वो पैसा दे में सक्षम हो गे, त लेग गे जी स्कूटी ला। हाँ, लेकिन आदत हो गे संगवारी हो, कुछ दिन चला हन, लेकिन बहुत आदत हो गे स्कूटी के। अउ स्कूटी रहिस ना, बहुत अकन काम भी हो जाए, तो मोर जी इतना जलथे। बहुत जी जलथे संगवारी हो स्कूटी लेग गे तो, लेकिन प्लान हावे कि अउ लेहूँ करके, लेकिन मिलत नहीं है। लेकिन नवा तो नहीं लेव, नवा लूहूँ तो बहुत ज्यादा अमाउंट लगही, है ना। अउ बस अइसने सेकंड हैंड ही खोजत हूँ, पता नहीं अब। अउ ये दे, हाँ बताहूँ, ये मोर साइकिल बेचारा हा, इही म आथो जाथो संगवारी हो, मोर जनम मरम के साथी, जनम मरन के साथी। तो अभी पानी कोढ़ा असन छलकते छे संगवारी हो, अउ इतना ज्यादा जाड़ हेबे। आज लइका मन के अर्धवार्षिक पेपर हे, लइका मन ना कतनो भी ठंड रहाय, कभी भी स्वेटर पहन के नहीं जाए, लेकिन हमन हा जाथन ए दे, फिर भी इससे आज अर्धवार्षिक पेपर हे, त जाएच ल लगही, ड्यूटी लगे त। त चलो संगवारी हो, स्कूल जाथन। संगवारी हो, हमर बबा हा अभी बजे हे रात के 8, अउ दतवन घसत बिहनिया होगे कि के भगवान। देखा चिरत हो, देखा गा चिरत हो। के बज गे गा? देखा ना गा, चिरत हो दे। अरे, एल धर तो। के बज गे? बोला दी। संगवारी अभी बजे रात, मतलब सांझ के 7 गा, सांझ के 7 भी नहीं बजे ठीक से। अउ हमर बबा ह ना बिहिनिया के 6 बजे, मतलब बिहिनिया के 7 बजे के इतना चिरी करत देखो, काबर दिन भर सुते रहिस हे, त ऐसे लागत कि रात होगे कि 2 दिन होगे संगवारी हो। एकदम 5-5 बजथे, भात देवो, भात देवो, कि मांगथे हे रे। अउ ना रात कन 3 बजे भात खाई। काली घलो उसने करिस हे। तो ये हमर बबा के नया रूप, ये दे, सियाना सरी। अब भात ना ना का गो। चिरी, चिरी करे एक बेर होगे संगवारी हो बबा के। अब भात ना ना। ई कर कर ले गा। हैं? ई कर कर ले, कुछ नहीं हो। अब सेफ्टी जाबे का जा। सेफ्टी जा। ये दादा। हाँ, अच्छा खा खा। दिन भर सुते, कहाँ के कहाँ से? हाँ, तीन भाग खड़ा रे, काम करे। दादा। कहाँ है गा? ये दादा। बाबू, गुरुदेव। पानी दे, पानी। ये पानी है, गंदा है। ये दादा, कल हम मैला हा पानी। ये तो ओ, तो काम किया तो ठीक। आई? मैं नीचे वहाँ एकर कान सुना के। हाँ, ये ले। अब भात ना ना को खाना, मालती। अब भात खाबे का? आई? नहाबे। अब भात खाबे? नहाबे त नहीं ना। भात खाबे, भात।